लोगवा काहे बात डाकू बेईमान बनल बा। लोगवा काहे बात डाकू बेईमान बनल बा। जब ई देहिया 4 दिन के मेहमान बनल बा। हो जब ई देहिया 4 दिन के मेहमान बनल बा। हो केतनो करबा तू गरूर एक दिन पकड़ैबा जरूर। हो केतनो करबा तू गरूर एक दिन पकड़ैबा जरूर। तोहके रोके खातिर कौनो ना विज्ञान बनल बा। तोहके रोके खातिर कौनो ना विज्ञान बनल बा। जब ई देहिया 4 दिन के मेहमान बनल बा। हो जब ई देहिया 4 दिन के मेहमान बनल बा। हो केतनो करबा तू कमाई साथे कुछहू नाही जाई। केतनो करबा तू कमाई साथे कुछहू नाही जाई। तोहके छूछे हाथ जाए के विधान बनल बा। तोहके छूछे हाथ जाए के विधान बनल बा। जब ई देहिया 4 दिन का मेहमान बनल बा। हो जब ई देहिया 4 दिन का मेहमान बनल बा। हो केतनो कोठरी में लुकैबा हमसे बच के नाही जैबा। मौत कह रही है उस गरूरी आदमी से। हो केतनो कोठरी में लुकैबा हमसे बच के नाही जैबा। तोहके जाए खातिर बासे के विमान बनल बा। तोहके जाए खातिर बासे का विमान बनल बा। जब ई देहिया 4 दिन के मेहमान बनल बा। हो लोगवा काहे बात डाकू बेईमान बनल बा। जब ई देहिया 4 दिन का मेहमान